साइकिल हा रेचका हे त काय होगे भाई भोभला, आधा बीच ले तैं हा चला देबे, अउ आधा बीच ले मैं हा चला दूहूं जी। चल बे साले, नहीं तो गांव भर का हीरो भोभला तुम्हारे घर के जुन्नेटहा साइकिल को चलाएगा बे, अलकरहा गोठियाता है। दूसरा गांव टूरी मन हा देखही तेने मन हा काय कही बे? देख ले, ये टूरा ह मार हीरो बरोबर दिखत हे, अउ खटारा वाले साइकिल चलाथे के मोर हंसी मजाक नी उड़ाही बे। हंसी मजाक उड़ाही ते उड़ावन दे भाई भोभला, कम से कम हमर कार हाथ बटा दही रे। अपुन नहीं जाएगा रे भाई, नहीं ते अपुन का इज्जत तो पूरा घुरुवा म फेंका जाएगा। तहीं भर तो मात्र मोर एक झन सहारा हस रे भाई भोभला, तहूं ह नी जाव कहत हस, त अब कोन ह जाही? ए, अतिक मार मोर कुला नी खजवात रे भाई, तोर साइकिल में चघे बर, फेर तोर संग जाहूं। तोला फोकट में इसने जबरन के नी लेगों कहे रहेंव रे भोभला, तोर बर पौवा पानी जुगाड़ करे रहेंव। अब तैं ह तो नहीं जाव कहिथस, तब भई गे सफ्फा पौवा पानी मन ला एके झन पीहूं, अउ कारड ला बांटहूं जात हंव। आय? काय कहे रे? पौवा पानी जुगाड़ रखे हंव कहेस का भाई रेमटा?